जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे फिर से मोर नए ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आज मैं पहुँचे रहूँ जामरी के जो नाला हवे, सामने जस्ट पड़थे, और वहाँ के जल स्तर इतना बहाव तेज हे कि आप मन ला दिखाहूँ वीडियो के माध्यम से, तो बने रहो मोर ब्लॉग में। और जगह दृश्य दिखाबो, देख सकथो आप मन ह, ये हरे नाला और सामने वो नाला है, वो करके जल स्तर ला दिखाबो कि कितना तीव्र गति से चलत हे। तो बने रहो मोर ब्लॉग में, आप मन ला वहाँ लेके चलथों। और मोर चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। देख सकथो आप मन ह, ये हरे जामरी के पहला नाला, जो कि मुड़पार से लगे हुए हे ये नज़ारा। कितना तीव्र गति से बोहात हे। अभी पानी अलकरहच नी चलत संगवारी हो, अलकरहा जब चलथे ना तो ये जो रास्ता है ये बंद हो जाथे। के चलथन संगवारी हो, जगह नाला दिखाबो आप मन ला, कितना तीव्र गति से चलत हे। और सामने ऐसे लगत हे कि कचरा भरा गे हे, एला साफ सफाई भी कोनो ध्यान नहीं दे, काबर कि गांव देहात में उतना कोई फर्क नहीं पड़े करके ना कोई ध्यान भी नहीं दे। तो आप मन ल दिखा देथों, ये बाजू पूरा कचरा भरा गे, वो बाजू से दिखाबो आप मन ला, ठीक है। देख सकथो आप मन ह। ए साइड ले संगवारी हो, पानी के बहाव इतना तेज है, आप मन बैकग्राउंड में सुनाते होही आप मन ला। और एक जब पानी भराथे ना संगवारी हो, तो ये रास्ता बंद हो जा रथे। जामरी के संगवारी मन ला बहुत ही कठिनाई से, मतलब, ऐसे घूमत जाना पड़थे। तो ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।